जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर मिनी ब्लॉग में। आशा करता हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। और संगवारी हो, मौसम एकदम ही सुहाना है संगवारी हो, लेकिन टिप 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 पानी होत रहिस हे, मतलब कि बूंदाबांदी होत हे। त मैं हर आ गे हूँ नीचे और देखा यहाँ पे कपड़ा मन ला निकाल के ला ले हूँ, ज़्यादा सूखे ही नहीं। आज मौसम एकदम मस्त है संगवारी हो, बरसात मतलब कि अच्छा होइस कि गर्मी हर इतना ज़्यादा होत रहिस हे कि मौसम हा अपन करवट बदल लिस हे और एकदम सुहाना हो गए है ना, जेकर से राहत भी मिलत हे गर्मी से। तो मैं सोचे कि चलो आज आप मन कना मिनी ब्लॉग गोठ बात करते हुए लेके आथव, ऐसे करके फिर कपड़ा लेके आए। और देखा एक मोर पिंटू चढ़त हवे, ये ऐसे ही करथे पर्दा में चढ़ते हुए। तो संगवारी हो, मैं हर अभी किचन में दूध उबालत हूँ और एती को चाय ला चढ़ाए हव, है ना। फिर सोचे कि चलो आप मन कन गोठ बात करते हुए थोड़ा कुन आ जात हूँ, ऐसे करके। तो संगवारी हो, वीडियो मन ला थोड़ा ज़्यादा देखे करो, जेकर से व्यू जल्दी से, मतलब कि ज़्यादा व्यू आही और वॉच टाइम और क्लियर होही, है ना। तो एकरे कारण आप मन बर मैं हर आज मिनी ब्लॉग लेके आए हव गोठ बात करते हुए। तो सपोर्ट करो संगवारी हो, नया नया ब्लॉगिंग करत हव, थोड़कुन मया दुलार देवो और ले जाओ संगवारी हो आगे। तो चलो ये वाला मिनी ब्लॉग ला यहीं पे एंड करता हूँ और मिलबो ब्लॉग के साथ में और ऐसने और मिनी ब्लॉग के साथ में और शॉर्ट में भी। तो इंस्टा में भी संगवारी हो, अगर नहीं देखे हो इंस्टा के आईडी, तो मोर इंस्टा के आईडी भी हरे पूर्णिमा गोविंद ब्लॉगर, जेला जाके आप मन फॉलो कर लेना और वहू में मया दुलार देना। तो चलो ये मिनी ब्लॉग यहीं पे एंड करता हूँ। मिलबो, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करना, बिना स्किप किए हुए वीडियो ला देखना, लाइक करना, कमेंट करना बढ़िया बढ़िया वाला से, और ज़्यादा से ज़्यादा थोड़ा शेयर भी कर देना। ठीक है संगवारी हो, टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।